आई एम साइकिल भोजपुरिया, बारूद तूफान, जंगली शेर। आप तमाम भोजपुरिया भैया लोग के हम पौलगी करे तनी। वाह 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 वाह, हमारा पूर्ण विश्वास बा कि प्यार दुलार आशीर्वाद मिलता। हाँ ठीक बा ठीक बा। और लइका एगो माई के हम एकदम गीत लेके आइल बानी। हमारा पूर्ण विश्वास बा कि प्यार दुलार आशीर्वाद मिली। और ये गाना सुनम तो हमारा पूर्ण विश्वास बा कि काठों के करीज रही खाली पिघली जाए। जियत रह बाबू। तो बबनियाओं के काली माई कौन उलिपावा नवा में राउरल हउलावा फुलाला ए मैया। बबनियाओं के काली माई कौन उलिपावा नवा में राउरल हउलावा फुलाला ए मैया। बाकिरी कवनो कवनो बाकिर कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया। बाकिर कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया। भक्त कहता कि ये माई बालपन बीत गईल, जवानी आगुले मैया, अतो तू मीर हो गई, बाकी रउआ आगे हम लइका बानी। हमार साज और बाज माई नइखे मिलत, कोनो सहारा नइखे, आइल बानी टिफिन के सहारा पर। और जानता प्यार दुलार आशीर्वाद दी। हमारा पूर्ण विश्वास बा कि कलकार के निराश केहू ना करी। भक्त का कहता हो बेटा चाचा हो गहना किसिम किसिम के गढ़ाला ए मैया। गहना किसिम किसिम के गढ़ाला ए मैया। तो बाकिरी कवनो कवनो बाकिरी कवनो कवनो चरनिया राउर पूजाला ए मैया। बाकिरी कवनो कवनो चरनिया राउर पूजाला ए मैया। पूजाला ए मैया सगर दिया जला ए मैया। ते करे चलते माई राउर भजनिया हो जला ए मैया। तो फूलवा कवनो कवनो फूलवा कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया। तो फूलवा कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया। भक्त कहता कि माई का कहता हो बे बेटा के का कहता हो कल युग में लूरू बुद्धि के सीख ली या दिखा दी कौन लूरू बा कौन बबुल विकास करत। जियत रह बबुआ जियत रह। नेता विधायक लोग सभे कहला कि हम हई देश के सरकार चलावतानी। कोरोना में कतना बेटी बहिन लोग के सेनूर धुआ गुले माई। यह लूर विधायक लोग के बा। मोदी जी बानी बाकी एको पलक सोचत नइखे। डीलरों भी जाता लोग तो डीलरों कहता कि नया कार्ड पर राशन ना मिली। हम लेके गुरनी लड़की के तो कहता कि 2 साल के लड़की के राशन ना मिले। काहे लड़की के पेट नहीं के भैया वो मिली 5 किलो मिली तो अपन पेट तो कम से कम पाली ली। केहू के खाए के नहीं के केहू के रोड पर सूते के नहीं के। आज नेता विधायक लोग गद्दी लगा के सूता ताने। हो भक्त का कहता अगैया नीमन नीमन लेके माई को सैया किनेला। तो जाके रानी सागरो करा के सजैया देवेला। तो बाकिरी कवनो कवनो बाकिरी कवनो कवनो बेटावा राउर बेचला ए मैया। तो बाकिरी कवनो कवनो मियाँ माई हो कटला ए मैया। गहना किसिम किसिम के गढ़ाला ए दुर्गा मैया। गहना किसिम किसिम के गढ़ाला ए मैया। तो बाकिरी कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया। तो बाकिरी कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया।
गाथा जाला ए मैया आ पूजा में दिया जाला ए मैया मड़ई गथा जाला ए मैया तो पूजा में दिया जाला ए मैया तो बाकिरी कवनो कवनो चरनिया में बेटवा आवेला ए मैया तो बाकिरी कवनो कवनो बेटवा चरनिया में आवेला ए मैया भक्त कहत कि माई का कहता हो तो फोटो 10 रुपया में सगरो बेचाला ए मैया तो फोटो 10 रुपया में कौनो बेचाला ए मैया तो बाकी कौनो कौनो बाकी कौनो कौनो कुहार मूर्ति बेचलन ए मैया तो बाकी कौनो कौनो कुहार मूर्ति बेचलन ए मैया तो मूर्ति बेचलन ए मैया तो पूजा होखेला ए मैया तो मूर्ति बेचलन ए मैया तो पूजा होखेला ए मैया तो बाकी कवनो कवनो बेटवा गुनवा गावेला है मैया तो बाकी कवनो कवनो बेटवा गुनवा गावेला है मैया तो गुनवा गावेला है मैया तो चोरन में गिरेला है मैया तो गुनवा गावेला है मैया तो चोरन में गिरेला है मैया तो बाकी कवनो कवनो बाजी गुनवा गावेले मैया तो बाकी कवनो कवनो बाजी गुनवाई गावेले मैया तो रामा शंकर प्रेमी तूफान लिख के दिहले विधिया ए मैया तो रामा शंकर प्रेमी तूफान लिख के दिहले विधिया ए मैया तो कवनो कवनो सकिलिया गाई के सुनावे गीतिया ए मैया तो बाकी कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया तो बाकी कवनो कवनो मालावा में गथाला ए मैया तो बाकी कवनो कवनो मालावा में गथा जाला ए मैया। प्रणाम सलाम आप भोजपुरिया भैया लोग के गुड़ लागतानी गाना के दर्द मिलल है सुने के तो लाइक शेयर सब्सक्राइब करम वीडियो अच्छा लागल तो कमेंट करम एक खातिर हमने के दोनों कलाकार से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा और भोजपुरिया भैया गरीब लोग खातिर हमने के पौलगी करतन जे के 2 रोटी के बढ़ोतरी हमने के देवे की कोशिश करम। धन्यवाद।